कैसे 1 2 3 कवने करनवा तेजलुए मैया है नैना लोरवा बहावता। अरे कि काहे नइखू अरे आवत ए मैया है लइका तोहरो बोलावता। कैसे अरे काहे नइखू आवत ए मैया लइका तोहरो बड़ भैया अध्यक्ष संजोग कुशवाहा जी की तरफ से बहुत रुपया के पुरस्कार सब कलाकार के बार बार चरण स्पर्श आशीर्वाद के प्रतीक्षा रहे। आई तो देवीय गीत होखे लेकिन तनी छटक मटक होखे। आई है लइका को बहिन हम देखत तनी बहुत मेहनत कइला बाबू है ना। अरे भगवान अरे है ना आओ आओ तनी मजा ले भगवे त काम चलिया। हम कनी कि ना ठीक कहत तड़े तनी भैया पाउडर दा तो तन दूल्हा के तैयार कर जाओ। खड़ा रहो पाउडर दा भैया। ए लइका के नवरात्र में हमनी के शादी कर देवे के बा। आई लइका का नाम है बाबू? अभिषेक। ना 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 गलती बतिया होता। अभिषेक नाम ना हो का नाम हो? एक नाम बांगुर हो। इहो हम जानत नहीं मैं एक बारे में हम डिटेल जान मिल बने यही से कौन है कि तोरा पहले एक तैयार करो लो पाउडर लगाओ लो है पाउडर लगाओ एक मुंह में पोता पोता बे वो तर नहीं खेलेगा पूरा एक धर के चबोड़ दो वो तर ना लगाओ मुड़ी उठाओ। दूल्हा तो गोर हो गइल एकर बियाह करबा हमनी के आ सब कोई एकदम ताली बजाई बढ़िया लगी तो ए मर्द लइका मुड़ी खड़ा कर। दुर्गा पूजा समिति नाम मरकाटवा सिंह इंदौर ई का कहते हैं कोनी के बियाह करबो नु? हां करम। वाह रे भाई वाह बियाह कर तो मुड़ी ऊपर रख देखो तले मैं सब आदमी के चिन्ह तले नो ना अब जान जाए कि कहत कि भैया बहुत इंदौर में कटुआ हो गेल बड़ा सन हमारा जहिया हमार बियाह को अगुआवत सुनो पता लगत कि सुबह बिहान भइला जाके कह दे कि लइकावा के तो हइए नहीं छे सामान मन बानू
टावर धरेला कोना के जियो के कि एयरटेल के एयरटेल के धरेला यानी बेहतरीन 5G स्पीड चलता है को तो मूड़ी ऊपर पहले रहो आ हेमे से छीन ले तो कोना से कहर कर कोना से करब के कर ले है ठीक नहीं खे ना काहे रे अच्छा जाए दे करे ले बियाह कर दिल जाओ आ कोने के बियाह करम तो बियाह करबे तो सुहाग रात के मनाई बाबूजी अब तो हम ना जी हम एकर बोही मो ए भैया ओ भला बताओ बियाह करी आ बाबूजी सुहाग रात मनई होइसने यही से चिल्ले बा यही से चिल्ले बा अब जान जाए कि ए संगतिया के संगतिया एबार के बाबू खुश हो जियो कोहन के भाला तो हमार लइका एगो सुगर सागर में रहली होता अब जान जाए कि का भइल संगतिया कहलस कि मैहर वाली के दर्शन कर कइबे न तो ओही दिन अगुआ आई आ कतनो कटुआ काटत रही ओकरा काटला बस के बात ना रही भैया मनोज भैया तने एगो माला दो माला कहाँ बा हो द माला दो ए भैया साउंड वाला भैया मिला के रखो ठीक नो मिला के रखो हाँ भैया तू जन्ने बा ओतने पर रख लो न तो करो एने खाली कोड बेच दो भैया बा संभाल लिए हमार सबसे बड़ म्यूजिक डायरेक्टर हमार बड़ भैया मनोज कुमार ज्योति जी अभी यहाँ के वो गाना वायरल चलता हम गइले बनी गोरी तू टंगा जइबू हो दिन में उठा जइबू हो इहो गाना होई सब चीज होई लेकिन माई के दरबार में जाके लइकवा के बियाह करावे के बा हमनी के बियाह करा दे हलो नु बे ए तना तन कोस के बोले के बा बियाह करा दे हलो बोलत काहे नहीं कर बियाह कहा ताकि बोलत का नहीं खजाओ बियाह करा दे हलो नु त तू मुड़ी है तराक ओठलानी लगा ऊपर का तो भक्त मैहर के दरबार में गइल बा मैया से कहता गुहार कि हे माई हई मारकाटावा जौन बा एकरा के बियाह करावो तनी जल्दी से ऐसा करो कि अगुआ भेजो आ कटुआ के भगा दो मनोज भैया कहे के भाव लागो अरे कि मैहर वाली के दर्शन करियो बजहिया गावे ओही दिन से ही तो तोहरा दुआरा लगे आवे कि काटत काटत लोग कटुआ तबाह हो जाए ए मर कटु मैहर चल तोह रोबिया हो जाए कैसे 1 2 3 अपने बियाह में खुद नाची कहे के बा मैहर वाली के दर्शन करी बजलिया गावे ओही दिन से ही तोहरा दुआरा लगे मैहर वाली के दर्शन करी बजलिया गावे ओही दिन से ही तोहरा दुआरा लगे काटत काटत लोग कटुआ तबाह हो ए तरीना ठीक लगी जब तक से ताली ना बजी हमारो गाँव में आनंद कब आई जब तक से कोने से सुने वाला रिएक्शन दी तो थोड़ा सा दोनों हाथ उठा के तन सब कोई अब लागत हमारे नीचे ही ए दुल्हा भगिए मत जहाँ भगले तो तोरा घर में टांग के लिए आ सब कोई ताली भाई सब कोई है जैसे काटत काटत लोगों कटुआ तबाह हो जाए आ दोनों
दोनों हाथ उठा के पूरा पूरी माता बहन सब कोई ए मोर कट मई हर चलो तो गोपिया यही में बियाह के गीत गाओ के बा कि अपन खोरिया बाहर से तन है तो ठोक ताली हाँ बढ़िया से हाँ अरे कि लोहड़े के मांगे भैया अरे कि 45 के उम्र तुहार बॉडी हो गईल ढीला माई के वरदान से लागे आदरणीय बड़ भैया हमार हाँ भैया के नाम हम सुनने हैं भैया के वजह से चरण स्पर्श करते हैं हम बच्चा जी भैया के तरफ से बहुत रुपया का पुरस्कार हजारों हजार रुपया का पुरस्कार हमारा तरफ से बार बार कोटि कोटि प्रणाम है भैया के भगवान करस की माता रानी करस की दिन दोगुना रात चौगुना। अच्छा ये बताओ भौजी तोरा के एक घड़ी का कहेली छुछुंदर हाँ तो छुछुंदर ना कही जाके झूल जाता कभी ओकरे तो हाँ छुछुंदर रेखा बड़े बड़े गड़ैले बड़े मुड़ी हर की 45 के उम्र तुहार बॉडी हो गईल ढीला माई के वरदान से लागे लगब छैल छबीला कि अरे देख जरो लोग के देखे खातिर डाह हो जाए। परम मित्र हमारे विनय भैया सब कोई के स्वागत बा कि देख जरो लोग के देखे खातिर डाह हो जाई आई अंतिम बार होता ने पूरा पूरा हाथ उठा दिया अगर हमार बढ़िया गायकी लागत होता आशीर्वाद के स्वरूप हमरा के पैसा ना चाहिए बस दोनों हाथ उठा के अगर ताली बजा दे तो पूरा रात तक हम गाई तो दोनों हाथ उठा दी भैया माता बहन सब कोई कि देख जरो लोग के देखे खातिर डाह हो जाई मोर कट मई बहुत रुपया के पुरस्कार भाई हमार ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगलम पुंडरीका क्षेत्र हरि गोड़ लगो अच्छा तू गोड़ लगलो हाँ जियो कह की सौभाग्यवती बहु कहता वाह थोड़ा एक बार हम चाहम कि भाई के नाम पे तो ताली बजा दी छोट बच्चा बा और आप सबके एंटरटेनमेंट कैलो। अच्छा विनोद चौबे
अच्छा आदरणीय विनोद चौबे जी पैक्स अध्यक्ष इंदौर निवासी वहाँ की तरफ से 501 रुपया के पुरस्कार बा। कोटि कोटि प्रणाम बा और आशीर्वाद के प्रतीक्षा रहे। बबुआ भागवता हाँ मलवा डलवा देने